Bismillahirrahmanirrahim. In the name of Almighty Allah, the most beneficent and the merciful, all my dear students, Assalamu alaikum, and a very good morning to all of you. As you know that we have covered the lesson Mohenjo-daro and write about its meaning and difficult words. And today we are going to solve the questions of this lesson. ठीक है बाबा असां जो इन जा जेको आहे सो क्वेश्चन आंसर आहिनि उन्हनि खे सॉल्व कंदासीं त मोहनजोदड़ो में टोटल 5 क्वेश्चन्स एंड आंसर आहिनि. सवाल नंबर पहिरियों छा आहे? सवाल नंबर 1 आहे त मोहनजोदड़ो किथे आहे? त असां सभिनी खे ख़बर आहे त मोहनजोदड़ो जेको आहे सो हिकिड़ी विज़िटिंग प्लेस आहे, हिकिड़ी हिस्ट्रिकल प्लेस आहे, तारीख़ी जॻह आहे. उहा कहिड़े शहर में आहे? इहा सूबे सिंध में आहे, पर शहर कहिड़ो आहे? त जवाब में असांजो अचे थो त मोहनजोदड़ो लाड़काणे ज़िले में आहे. ठीकु आहे बाबा, लाड़काणो ज़िलो किथे आहे? सिंध में आहे. सवाल नंबर ॿियों अचे थो त मोहनजोदड़े जी खोटाई कहिड़े साल खां शुरू थी? त जवाब में आहे त मोहनजोदड़े जी खोटाई 1922 ईस्वीअ खां शुरू थी. ठीकु आहे बाबा. सवाल नंबर 3 आहे त कहिड़े माहिर माना एक्सपर्ट जंहिंखे चवंदा आहियूं असां, कहिड़े माहिर मोहनजोदड़े जी खोटाई जो कमु शुरू करायो? त उन में केरु हुयो? जीअं असां लेसन में पढ़ी आयासीं, सबक़ में पढ़ी आयासीं त सर जॉन मार्शल जेको ब्रिटिश जो हुयो, अंग्रेज़ हुयो, उन मोहनजोदड़े जी खोटाई जो कमु शुरू करायो. ठीकु आहे बाबा. बाक़ी 2 रिमेनिंग सवाल आहिनि, उहे असां नेक्स्ट वीडियो में इंशाअल्लाह ताला सॉल्व कंदासीं. हीअ तव्हां सवाल पहिरियां तव्हां जेका वर्ड मीनिंग लिखी, उन वर्ड मीनिंग खां पोइ जेके बुक में एक्सरसाइज़ मां तव्हांखे ॿुधाई कल्ह, त उहा सॉल्व कंदो. वर्ड मीनिंग जेके जुमिले में इस्तेमालु थींदा ऐं वर्ड्स हुया उहे तव्हां पंहिंजी कापी में फेयर कंदो. उनखां पोइ तव्हां हिन जे मथां हेडिंग ॾींदो, हेठनि सवालनि जा जवाब ॾियो ऐं मोहनजोदड़ो हुन जे मथां लिखंदो जीअं हिन में टाइटल ॾिनल आहे मोहनजोदड़ो सबक़ 11. पोइ हेठनि सवालनि जा जवाब ॾेई करे उन में तव्हां हीअ 3 सवाल हल कंदो ऐं उनखां पोइ हिकिड़ो पेज अलॻि छॾींदो जंहिंजे लाइ रिमेनिंग जेके असांजा 2 सवाल रहनि था, सवाल नंबर 4 ऐं सवाल नंबर 5, उहे असां नेक्स्ट वीडियो में कंदासीं. ऐं हीअ तव्हां फेयर वर्क करे पोइ तव्हां ग्रुप में सेंड कंदो त जीअं मां तव्हांखे चेक करे वरी वापसि सेंड कयां. ठीकु आहे बाबा. अल्लाह हाफ़िज़, टेक केयर.